के महीना मानव जब तो जीवन भर सामने बा भारती जी बाकी भजन के रूप में जब हमार भजन होला एगो भजन और हम माई के गाई और बाद दूगो भजन शंकर भगवान के गाई और बाद फिर शनि जी से आदेश ले ले। पहला गीत पर तरुआ सबके साथ बड़ा अच्छा रहल। अब दूसरा गीत पर देखिए जे कैसा होला। पहला तो निकल गई अब खाली निकाले एगो भक्त एगो माई के बारे में का कहत। दुनिया के बड़े भैया कोनो भी चाचा जी हम होखी चाहे रौरा होखी बेटा के हक नहीं खे कि अपना माई के श्रृंगार के बारे में वर्णन करे। हमार बियाह हो तो हम अपना मेहरारू के कह सकते कि का हो आज बड़ा सजल बड़ू सुंदर लागत है गलती ना बाकी माई के कहे के हक नहीं खे। बाकी प्रधान चाचा एगो भक्त माई के बारे में का कहता कि जननी के जननी हऊ जननी जनक के तू जयती जयती जयकार जग जननी जननी तू जोगिन के विषयन के भोगिन के असभ पर जननी हमार जग जननी जननी होना जननी जो गजब तप करे जननी न वेद हम गवार जग जननी अजननी हो जानो जन्म तुआ चाहत काबा गोलू राज लइका तोहार जग के माई खिला ला हर दरवा वो हरवा तो मैया के सोरा हो बस हो गया भजन। भजन तो गोलू राजा गावत रे, आशुतोष जी भी गावत रे, सनी जी भी गई है, नेहा भी गई है, बहुत बड़े बड़े कलाकार लोग चाचा जी गावता। बाकी हमारा समझ से
जौन भजन भरत चचवा गौले बा वो आज ले पुराने ना गए। हमारा नजर में बहुत लोग पुरान कोयले बाबा की होई ना सिटी मारता। कौन गीत हो? अरे धोवत धोवत तोहरा मंदिरा पुरस्कार भानु दुबे जी महाकंठ जेकर आशीर्वाद बड़े हमरा मिलल बा। आई पुरस्कार हमरा भोजपुरी जगत के स्वर सम्राट गोपाल चाचा जेकर के हम गुरु भी मानिला उनकर सुपुत्र हमन कार्तिक राय जी हमरा के आशीर्वाद दिले बड़े। बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा। अब रौरा सबके जगह कब बनावल बा भारती जी हम डेराता नहीं खाड़ा तरुरा सब अभी भी हो सकता नहीं भजन पर बाकी हम खड़ा यूट्यूब बोला तना जुटल बाड़े सो हमरा के बदनाम करे रोके खड़ा करे तो लोग के मजा आए बाकी यूट्यूब वाला हमार बोरियारी शिकायत करवे है सो काहे खातिर के देखे गुरु राजा के भजन में भी अब ये वो नाचने लगे। तो मैया के शोभा नाचते बड़ी आज भजन को खुश करो लोग के तब हम जाने कि तोहरो नृत्यांगना ऐसा श्रोता रोज तो हमने के खुशन करो तनी जब कुछो कुछो गा के आज भजन को अपना ओह भाव नृत्य से खुश करो जैसे गोलू राजा कर सकता रे। तो मैया के बुझे के बा भक्त किए माई कि लल बसंत रवायो तनी ओढ़ के भक्तिन बनो का कोइले बड़